चौरा, चौरा म दिया ना जले, चौरा म दिया ना जले, चौरा म दिया ना जले। हे रामाधार। रामाधार, तोला तो रात दिन हरियर सूझे रहिथे रे। हाँ, हाँ। काला? ए, खसू कांदा होहा चेतिक जमे रामाधार, मैं बतात हंव। हाँ गा, रामाधार, कुछ सुने हस? ए, वइसन बात नहीं हे। आज कत्ता आवाज लगावत आवत हे, ये टाइम हा कोन होवत हे? है ना? पर वो आवत तेन ह कोन ए रामाधार, मैं जान डरेंव रे। आय? वो तोर भौजी आय रामाधार। तोर भौजी ए रामाधार, ले जाके पता कर दे। के बज गे? दाई ददा हो, 12 बजे रात के कोन निकलथे? ए दाई ददा मन ला बताए के जरूरत नहीं। अरे टोनही ह निकलथे। सही गा, मैं कहिथंव 12 बजे रात के टोनही भूतही निकलही। तुम रन बनार छुपे बर कहत हे। ओए। तोर भौजी गे हे। आज मैं चले, आज सकल देखा बर आवत हे, धान घला ये देख के खोखला से माँ हमारा। देख भाई, तोरे असन ला काय किथे, काय किथे बाबा? जेन अपन माई लोग के गुलाम हे, तेन ला किथे मेड़ुआ। ओए। हे, ओए। सुन ना भाई, नहीं, रामाधार हे ना, जबान के पक्का। अच्छा, हाँ, ले जा ना भाई। दू दिन रइहा जोड़ी, अरे त एक हफ्ता रहिबे, काबर खुश नहीं रही जी, एक हफ्ता का छुट्टी दे। ओए। नहीं चुरे, अरे राख ले, अरे बड़े बिहाई हे। ओए, ले आता। नहीं राखत। ऐसे ले ठीक हे, कही बाबा। देख भाई, बड़े बिहइये राख ले, नहीं राखे। ऐसे ठीक। ये आवा गुरु बैठा गदिया मा हो बाबा, आवा साहेब बैठा। आवा गुरु बैठा खटिया मा हो बाबा, आवा गुरु बैठा खटिया मा ना। आवा गुरु बैठा खटिया मा हो बाबा, आवा साहेब बैठा खटिया मा हो। आवा गुरु बैठा खटिया मा हो बाबा, आवा गुरु बैठा खटिया मा ना। बने नहीं कहत बलबीर। ए सत्य पुरष सतनाम, आवा बाबा बैठावा बाबा। ए सत्य पुरुष सतनाम, आवा गुरु बैठावा खटिया मा ना। हेलो। अरे, कैसे कहाँ? हाँ, बरस ले कहत घलो नहीं बने। लेकिन ए लुगरा ले बर मैं रायपुर जरूर गे रहेंव भैया सब। कहिके देखव का दाई। ए भौजी। ऐ काय देवर बाबू? जान डरी। पाँव परत। खुशी रह भौजी, तोर बेंदरा पीला होवय वो। का रे दाई, कइसे कइसे गोठियाथस? एक हट रे भौजी, अंजनी हा माई लोग नो हे वो। हाँ। ओकर हनुमान होई। ओहर रावण के लंका ला जलाइस। वो तो सही बात हे। तोर कनवा खोरवा हो जाए। हाँ। तई अपन जांवर जोड़ी अरे कहा ओकरे चक्कर हे। का चक्कर हे, मोला बता। बलबीर भैया के चक्कर हे, आज गदर मात गे, गदर। कइसे बाबू? वो तो कई बाटल दारू पिए, अउ अपन डउका पी के घुसर गे, हाँ। अउ दूसर ला लड़वा दीस। काला? तुहर घर भैया हा। राज, तुमे घर म जा तो घर म चल बताहूँ मैं, हाँ? ना। का ये? घर म नहीं जाच। काबर नहीं जाबो? अरे भैया के जइसने तोर भौजी आय, तइसने अपन मइके जाय। आज राखव न काल राखव। हम रहिबो। तैं रही चाहे झन रही, बात के बात हे। चल तो मैं जात हूँ घर डहर। काबर? अपन घर कुरिया में नहीं जाहूँ। देख भौजी, एक तो एक सरी देव के आज भैया उल्टे चढ़ाऊ कहूँ खान कोड़ दी त फेर गाय। ओकर बर पूरा चाहे बाँचा। लेकिन तैं आबे चे हो। जाहाँ चे मैं। जाबे चे। हाँ। भैया ल चेता दँव। चेता दे बाबू, मैं तोर पाछू पाछू आवत हँव। हाँ, ले ठीक हे। हाँ, हाँ, जात हँव। तोर मया धर खाइस मोला। तोर मया धर खाइस मोला, ए रे मयारू दौना पा। खोज डारेंव डोंगरी पहाड़, नइ आए रे, खोज डारेंव डोंगरी पहाड़। खोज डारेंव डोंगरी। मानना पड़ही। सुन ना। ए, भौजी नइ गे, आवत हे। का कहिस, पटउहा म झांपी हे। आपके बहू बेटी मन नहीं जाने, झांपी है ना, वो काला कहिथे झांपी। आजकल टिपक कना तरह वो स्टील के बम्बा आगे हवय। ए, ओमा फूलकांस के थारी अउ लोटा हे, सुग्घर मांज धो के, एक ठो चावल रख लेबे थारी में, आरती सजा के रखबे, भौजी आवत। ओ। काला, सुन ना, आजकल के जमाना उल्टा हे, भौजी आवत हे। देखत हा दाई हो, आय, हमार इहाँ के ला रोज दिन दारू पियत खात हमर देवर बतावत हे, ओकर चाल म आगी लग गे दाई, का करँव? कहाँ हे बाबू? ए दे। ऐ पापा भैया। इकरो घर भैया हे, अति डांट तेकर सेती हमर भौजी सुते। ते रंग रंग के मत गोठिया, जरे में अउ नून ला डारत हस। हम चुप हन भाई, हमला कहिबे राधा कृष्ण नहीं बोलन। राधा कृष्ण मत बोलबे। ए ले, हम चुप बैठे। ऐ का हो गे हो? काबर नइ बनही? काबर नइ बनही? आय? मैं मइके गे हंव, त दुनिया भर ला घर म घुसा के दारू पियावत हस। आय? तोला अच्छा लगत हे वो? नहीं रे, तब तो दारू पियाथे, तोर का काम उहाँ जाके तोर मइके में रहे, तो तीजा पर हो गया आगे रहिते तैं। आज रहिते, हैं? भाई दूज रहिते का नाम से रुक गे। नहीं रे, आज मैं तोला कहत हंव, हैं? हाँ। अरे, कहाँ के करधन पहिरे तेला बता मोला। हमर मइके के। हैं? अरे, तो कंगन पहिरे तेन कहाँ के? हमर मइके के। अरे, तो ये जो हार पहिरे तेन कहाँ के? हमर मइके के। अरे, ये नथनी पहिरे तेन कहाँ के? हमर मइके के। अरे, ये बाली पहिरे तेन कहाँ के? हमर मइके के। वो तू जो चूड़ी पहिरे तेन कहाँ के? हमर मइके के। हैं? देखव दाई ददा हो, सोचे के बात हे। अब तोला अतके भौजी किहिस ते तोला टेंशन हो गे। नहीं दाई, कइसे होही? तैं कहत हस, ए लुगरा कहाँ के? ए पोइलका कहाँ के? ए हार कहाँ के? आय, अब ए दूनों झन लइका कहाँ के? अई धोखा हो गे। ए। सल्लू घाम बोल परे जोड़ी, तोर पाँव परत हंव। बलबीर, सर्रक म बोल दिस गा। अइसे, हाँ ले, सुन ना, भौजी ले जान दे। ऐ, काबर? ओ दे, हो गे। नहीं रखंव गा, अपन लइका ल धर के जात। मोरे। अरे लइका मोरे रे। मोर लइका हे। आ दाई, आ, आ दाई, नहीं जाय, नहीं जाय, नहीं जाय। हे। का ए? ए लइका ल छोड़ ना। काबर छोड़हूं? बेटी जा, ले जान दे। तैं भैया, तैं कहिथस जे लइका मोर हे, भौजी कहिथे लइका मोर हे। आ दूनों झन झींकत पुचकत हव, त ओकर डेना बखरी बाजही। ओए। देख ना बाबू, 9 महीना ले अपन कोख म रखे, आय? हाँ। त ये का कहत, मोर लइका हे कहा? अरे ए भौजी। का ए? सुन, ए लइका तोर नो हे। भैया, कइसे? ए लइका तोरो नो हे। हव, भौजी, हाँ। लइका तोर नो हे। भैया, लइका तोरो नो हे। लइका मोर हे। ओए, ले हटा, थू बत्ता। लइका मोरो नो हे, लइका तोरो नो हे, लइका भौजी घलो नो हे। ये लइका सरकारी हे। कइसे हो जाही सरकारी? आय? कइसे हो जाही सरकारी? का भूपेश बघेल बर मैं गे रहेंव का? ए! ए दाई ददा हो। डर लागथे वो थोकन। दूरिहा ले गोठियाय कर। भाई भूपेश बघेल ह बिहाग लेगे का था वो? नहीं, त तहीं त कहाथस लइका सरकारी। भौजी! का ए? आज कहाँ आए हन? केस्तर कामा षष्ठी के उपलक्ष्य मा, है ना, हमर बेंजो मास्टर के साढ़ू के नोनी हे, त बेंजो मास्टर के का लगे, वो लइका होय तेन ह नाती हे, त मोरो तो नाती हे, सबो झन के नाती हे। आज ओकर उपलक्ष्य मा छत्तीसगढ़ी नाच पार्टी पुन्नी के चंदा आए हवे। ए ना भाई बलवीर, आज वो लइका के आज षष्ठी उपलक्ष्य में नाच गम्मत होइस। कल बिहनिया कोटवार आही, अपन दाई ला धर, हाँ, डायरी ला धर के ओ लइका के नाव लिखही, ओकर दाई ददा के नाव लिखही, गांव के नाव लिखही, सब लिख के ओ सीधा ऊपर गए नरेंद्र मोदी में। पढ़ाई लिखाई ओ लइका बर कॉपी पुस्तक, कपड़ा लत्ता सब मिलही। भगवान के भविष्य में तो लइका ला नौकरी घलो लगही। बलबीर, आज ओ लइका सरकारी, ओकर दाई ददा सरकारी, तैं सरकारी, मैं सरकारी, जतका दाई दीदी आए हवय, भाई बहिनी सब सरकारी हे। हर महीना रे कहीं न कहीं होनी चाहिए। नहीं बलबीर, एकरे सेती कहिथंव बलबीर, तैं आबादी में रहिबे के लगानी में, तेला बता। आबादी लगा रही है, हाँ, मतलब तो मोर बिगर वो कहाँ रह सकही? अइसे, ले चल भाई, तो चल। ले चल।